अस्सलाम वालेकुम दोस्तों, अगर आप रोजाना आने वाली जॉब सबसे पहले जानना चाहते हैं तो प्लीज सब्सक्राइब अवर चैनल, वीडियो को लाइक और शेयर कर लें और बेल आइकन को प्रेस कर लें। शुक्रिया दोस्तों। इस वीडियो में हम जितनी भी एड्स आप लोगों को बताएंगे, हर एड के एंड पर उनके ऑफिस का मुकम्मल एड्रेस और फ़ोन नंबर लिखे हैं। मज़ीद तफसीलात के लिए आप लोग उनसे रब्ता कर सकते हैं। शुक्रिया। चलते हैं हमारी आज की वीडियो की तरफ। ये वीज़े सऊदी अरब के लिए हैं। फौरी वीज़ा फौरी रवानगी है। सऊदी अरब के लिए डायना ड्राइवर चाहिए फ्रेश, जिनकी सैलरी 1700 सऊदी रियाल प्लस ट्रिप होगा। और सऊदी अरब के लिए ट्रैलर ड्राइवर फ्रेश चाहिए, जिनकी सैलरी 1700 सऊदी रियाल प्लस ट्रिप होगा। वेयर हाउस वर्कर चाहिए लोडिंग, अनलोडिंग और पैकिंग के काम के लिए, जिनकी सैलरी 1200 सऊदी रियाल प्लस ओवर टाइम होगा। और बाइक राइडर चाहिए, जिनकी सैलरी 1400 सऊदी रियाल प्लस कमीशन होगा। सऊदी अरब के लिए लेबर चाहिए, जिनकी सैलरी 1000 से लेके 1500 सऊदी रियाल प्लस ओवर टाइम होगा। इनके टेस्ट और इंटरव्यू 9 अप्रैल को इस्तकदाम अल अरेबिया इंटरनेशनल, चांदनी चौक, रावलपिंडी में ऑनलाइन होंगे। ये वीज़े सऊदी अरब के लिए हैं। सऊदी अरब के लिए पेंटर चाहिए, जिनकी सैलरी 1150 सऊदी रियाल प्लस खाना प्लस ओवर टाइम होगा। जिप्सम कारपेंटर चाहिए, सैलरी 1150 रियाल प्लस खाना प्लस ओवर टाइम होगा। मैसन चाहिए, सैलरी 1150 रियाल प्लस खाना प्लस ओवर टाइम होगा। और इलेक्ट्रीशियन चाहिए, सैलरी 1150 रियाल प्लस खाना प्लस ओवर टाइम होगा। इनके टेस्ट और इंटरव्यू 11 अप्रैल को चौधरी रिक्रूटमेंट एजेंसी, गुजरात और रावलपिंडी में होंगे। ये वीज़े सऊदी अरब के लिए हैं। फौरी वीज़ा फौरी ई नंबर है। सऊदी अरब के लिए ट्रक ड्राइवर चाहिए, जिनकी टोटल तादाद 50 है। इनकी सैलरी 1400 प्लस 200, टोटल सैलरी 1600 सऊदी रियाल प्लस ओवर टाइम होगा। और 1200 प्लस 200, टोटल सैलरी 1400 सऊदी रियाल प्लस ओवर टाइम होगा। इनके टेस्ट और इंटरव्यू 10 अप्रैल को सहरीना ट्रेड टेस्ट एंड टेक्निकल ट्रेनिंग सेंटर रावलपिंडी में होंगे। ये वीज़े कतर के लिए हैं। कतर के लिए सिक्योरिटी गार्ड चाहिए, जिनकी टोटल तादाद 25 है। इनकी एजुकेशन BA FA होनी चाहिए। कद 5 फुट और 7 इंच होना चाहिए। इनकी सैलरी 1300 कतरी रियाल प्लस डेली 4 घंटे फिक्स ओवर टाइम होगा। इनके टेस्ट और इंटरव्यू 9 और 10 अप्रैल को पख्तून ट्रेड टेस्ट एंड टेक्निकल ट्रेनिंग सेंटर सेटलेट टाउन रावलपिंडी में होंगे। ये वीज़े बहरीन के लिए हैं। बहरीन के लिए सिक्योरिटी गार्ड चाहिए, जिनकी सैलरी 100 से लेकर 120 बहरीनी दिनार होगी। इनकी तालीम मैट्रिक FA और BA होनी चाहिए। कद 5 फुट और 6 इंच होना चाहिए। इनकी उम्र 21 साल से लेकर 35 साल तक होनी चाहिए। इनके टेस्ट और इंटरव्यू 12 अप्रैल को ग्लोबल ट्रेड टेस्ट एंड टेक्निकल ट्रेनिंग सेंटर इस्लामाबाद में होंगे। ये वीज़े सऊदी अरब के लिए हैं। सऊदी अरब के लिए फिनिशिंग कारपेंटर चाहिए, जिनकी उम्र 21 साल से लेकर 30 साल तक होनी चाहिए। इसमें सिर्फ फ्रेश लोग अप्लाई कर सकते हैं। फिनिशिंग कारपेंटर की सैलरी 1300 प्लस 300, टोटल सैलरी 1600 सऊदी रियाल प्लस ओवर टाइम होगा। इनके टेस्ट और इंटरव्यू 12 अप्रैल को लाहौर ट्रेड टेस्ट एंड टेक्निकल ट्रेनिंग सेंटर रेवन रोड लाहौर में होंगे। ये वीज़े कतर के लिए हैं। फौरी वीज़ा फौरी रवानगी है। कतर के लिए सिक्योरिटी गार्ड चाहिए, जिनकी सैलरी 1000 कतरी रियाल प्लस खाना प्लस डेली 4 घंटे फिक्स ओवर टाइम होगा। इनके टेस्ट और इंटरव्यू 10 अप्रैल को न्यू अल्फला ट्रेड टेस्ट एंड टेक्निकल ट्रेनिंग सेंटर रावलपिंडी में होंगे। ये वीज़े कतर के लिए हैं। कतर के लिए सिक्योरिटी गार्ड चाहिए, जिनका कद 5 फुट और 7 इंच होना चाहिए। उम्र 21 साल से लेके 38 साल तक होनी चाहिए। तालीम FA BA होनी चाहिए। इनकी सैलरी 1300 कतरी रियाल प्लस डेली 4 घंटे ओवर टाइम होगा। इनके टेस्ट और इंटरव्यू 9, 10 और 11 अप्रैल को गल्फ ओवरसीज ट्रेड टेस्ट एंड टेक्निकल सर्विसेज रावलपिंडी में होंगे। ये वीज़े सऊदी अरब के लिए हैं। सऊदी अरब के लिए शिरका अल सालम के लिए सेफ्टी ऑफिसर चाहिए, सैलरी 2500 से लेके 3000 सऊदी रियाल होगी। ऑटो स्टोर कीपर चाहिए, सैलरी 1800 सऊदी रियाल होगी। सुपरवाइजर चाहिए, सैलरी 2200 से लेके 2500 सऊदी रियाल होगी। ट्रांसपोर्ट डिस्पैचर चाहिए, सैलरी 1800 सऊदी रियाल होगी। प्रोक्रूमेंट ऑफिसर चाहिए, जिनकी सैलरी 4000 से लेके 6000 सऊदी रियाल होगी। इनके टेस्ट और इंटरव्यू 9 अप्रैल को महबूब इंटरप्राइजेज ओवरसीज एम्प्लॉयमेंट प्रमोटर मरी रोड रावलपिंडी में होंगे। ये वीज़े सऊदी अरब के लिए हैं। सऊदी अरब के लिए इलेक्ट्रीशियन चाहिए, सैलरी 1400 रियाल प्लस ओवर टाइम होगा। सीनियर इलेक्ट्रीशियन चाहिए, लाइन मैन चाहिए, सैलरी 1700 रियाल प्लस ओवर टाइम होगा। इलेक्ट्रिकल इंजीनियर चाहिए, सैलरी 2500 रियाल प्लस ओवर टाइम होगा। सिविल फोरमैन चाहिए, सैलरी 1700 सऊदी रियाल प्लस ओवर टाइम होगा। और ट्रॉलर ड्राइवर चाहिए, सैलरी 1400 सऊदी रियाल प्लस ओवर टाइम होगा। इनके टेस्ट और इंटरव्यू 10 अप्रैल को न्यू गोंदल मैन पावर ब्यूरो सेटलेट टाउन रावलपिंडी में होंगे।
یہ ویزے سعودی عرب کے لیے ہیں، فوری ویزا فوری روانگی ہے، ویزے کے اخراجات انتہائی مناسب ہیں۔ سعودی عرب کے لیے ٹرالا ڈرائیور چاہیے جن کی سیلری 1200 پلس 300، ٹوٹل سیلری 1500 سعودی ریال پلس اوور ٹائم ہوگا۔ ان کی عمر زیادہ سے زیادہ 40 سال تک ہونی چاہیے۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 10 اپریل کو مغل ٹریڈ ٹیسٹ اینڈ ٹیکنیکل ٹریننگ سینٹر راولپنڈی میں ہوں گے۔ اس کے علاوہ ان کے انٹرویو الوی اوورسیز امپلائمنٹ پروموٹر کراچی میں ہوں گے۔ یہ ویزے سعودی عرب کے لیے ہیں، فوری ویزا فوری روانگی ہے۔ سعودی عرب کے لیے موبائل کرین آپریٹر چاہیے 50 ٹن جن کی سیلری 1500 سے لے کے 2000 سعودی ریال پلس 300 کھانے کا ہوگا۔ ریگر لیول 3 چاہیے، سیلری 1300 سے لے کے 1800 سعودی ریال پلس 300 کھانے کا ہوگا۔ اور فورک لفٹ آپریٹر چاہیے، سیلری 1400 سے لے کے 1500 ریال پلس 300 کھانے کا ہوگا۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 14 اپریل کو بادشاہ ٹریڈ ٹیسٹ اینڈ ٹیکنیکل ٹریننگ سینٹر پشاور میں ہوں گے۔ یہ ویزے بحرین کے لیے ہیں۔ بحرین کے لیے سیکیورٹی گارڈ چاہیے جن کی سیلری 100 سے لے کے 120 بحرینی دینار ہوگی۔ ان کی تعلیم میٹرک ایف اے اور بی اے ہونی چاہیے۔ قد 5 فٹ اور 6 انچ ہونا چاہیے۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 14 اپریل کو پشاور میں ہوں گے۔ یہ ویزے قطر کے لیے ہیں۔ قطر کے لیے سیکیورٹی گارڈ چاہیے جن کی تعلیم میٹرک ایف اے بی اے ہونی چاہیے۔ قد 5 فٹ اور 7 انچ ہونا چاہیے۔ ان کی سیلری 1300 قطری ریال پلس ڈیلی 4 گھنٹے فکس اوور ٹائم ہوگا۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 10 اور 11 اپریل کو گولڈ ٹریڈ ٹیسٹ اینڈ ٹیکنیکل ٹریننگ سینٹر سوابی روڈ مردان میں ہوں گے۔ یہ ویزے قطر کے لیے ہیں، ویزے فری ہیں۔ قطر کے لیے بس ڈرائیور چاہیے جن کی ٹوٹل تعداد 200 ہے۔ ان کی سیلری 2280 قطری ریال ہوگی۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 12 اپریل کو عدنان ملک انٹرپرائزز اوورسیز امپلائمنٹ پروموٹر سیٹلٹ ٹاؤن راولپنڈی میں ہوں گے۔ یہ ویزے سعودی عرب کے لیے ہیں۔ سعودی عرب کے لیے ٹیکسی ڈرائیور چاہیے جن کی بیسک سیلری 500 سے لے کے 800 ریال پلس 300 رہائش الاؤنس ہوگا پلس کمیشن ہوگا۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 9 اپریل کو نیو الفلا ٹریڈ ٹیسٹ اینڈ ٹیکنیکل ٹریننگ سینٹر راولپنڈی میں ہوں گے۔ یہ ویزے سعودی عرب کے لیے ہیں۔ سعودی عرب کے لیے ساکو ڈیکو بن لادن گروپ کے لیے جدہ پروجیکٹ کے لیے فنشنگ کارپینٹر چاہیے جن کی عمر 22 سال سے لے کے 35 سال تک ہونی چاہیے۔ اس میں صرف فریش لوگ اپلائی کر سکتے ہیں۔ ان کی سیلری 1600 سعودی ریال پلس اوور ٹائم ہوگا۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 12 اپریل کو جدہ ٹریڈ ٹیسٹ اینڈ ٹیکنیکل ٹریننگ سینٹر رائیون روڈ لاہور میں ہوں گے۔ یہ ویزے سعودی عرب کے لیے ہیں۔ سعودی عرب کے لیے کار ڈرائیور چاہیے جن کی ٹوٹل تعداد 100 ہے۔ ان کی سیلری 1400 پلس 200، ٹوٹل سیلری 1600 سعودی ریال ہوگی۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو جاری ہیں۔ انگریس اوورسیز امپلائمنٹ پروموٹر راولپنڈی۔ یہ ویزے سعودی عرب کے لیے ہیں۔ سعودی عرب کے لیے فنشنگ کارپینٹر چاہیے جن کی عمر 21 سال سے لے کے 30 سال تک ہونی چاہیے۔ صرف فریش لوگ اس کے لیے اپلائی کر سکتے ہیں۔ فنشنگ کارپینٹر کی سیلری 1600 سعودی ریال پلس اوور ٹائم ہوگا۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 12 اپریل کو لاہور ٹریڈ ٹیسٹ اینڈ ٹیکنیکل ٹریننگ سینٹر رائیون روڈ لاہور میں ہوں گے۔ یہ ویزے سعودی عرب کے لیے ہیں۔ سعودی عرب کے لیے کافی میکر چاہیے جن کی سیلری 1600 سعودی ریال پلس اوور ٹائم ہوگا۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 9 اپریل کو نیو گوندل مین پاور بیورو سیٹلٹ ٹاؤن راولپنڈی میں ہوں گے۔ یہ ویزے سعودی عرب کے لیے ہیں۔ سعودی عرب کے لیے الیکٹریشین چاہیے، سیلری 1400 ریال پلس اوور ٹائم ہوگا۔ سینئر الیکٹریشین چاہیے، سیلری 1700 ریال پلس اوور ٹائم ہوگا۔ الیکٹریکل انجینئر چاہیے، سیلری 2500 ریال پلس اوور ٹائم ہوگا۔ سول فورمین چاہیے، سیلری 1700 ریال پلس اوور ٹائم ہوگا۔ اور ٹرالا ڈرائیور چاہیے، سیلری 1400 ریال پلس اوور ٹائم ہوگا۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 10 اپریل کو نیو گوندل مین پاور بیورو سیٹلٹ ٹاؤن راولپنڈی میں ہوں گے۔ یہ ویزے سعودی عرب کے لیے ہیں۔ سعودی عرب کے لیے فنشنگ کارپینٹر چاہیے جن کی سیلری 1600 سعودی ریال پلس اوور ٹائم ہوگا۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 8 اور 9 اپریل کو کائل ٹریڈ ٹیسٹ اینڈ ٹیکنیکل ٹریننگ سینٹر راولپنڈی میں ہوں گے۔ یہ ویزے قطر کے لیے ہیں۔ یہ ویزے فری ہیں۔ قطر کے لیے بس ڈرائیور چاہیے جن کی سیلری 2280 قطری ریال ہوگی۔ پاکستانی لائسنس ہولڈر اس کے لیے اپلائی کر سکتے ہیں۔ ان کے ٹیسٹ اور انٹرویو 11 اور 15 اپریل کو کائل ٹریڈ ٹیسٹ اینڈ ٹیکنیکل ٹریننگ سینٹر راولپنڈی میں ہوں گے۔